राम संगवारी हो, स्वागत हे मोर फिर से एक न्यू ब्लॉग में। तो अभी बजत हे 2 संगवारी हो और साली झर गे। चैनल में नया हो, चैनल ला लाइक करू, शेयर करू, सब्सक्राइब करू। अब सगा मन के विदाई चलत हे संगवारी हो, और सब सगा मन तो चल दिस, मोर भाभी मन भी चल दिस। और अभी जात दीदी मन ह, तो चलो ब्लॉग वीडियो में बने रहो, चैनल ला लाइक शेयर। संगवारी हो, मैं घर में सो रहे हो ना, तो एकर आवाज ला सुने हो तो निकले हवं। दीदी मन जात हे, चल ऐसे करके, तो बने रहो संगवारी हो। इकर से जावत हे हाथ प्रिंसी मन ला, तुम्हार आवाज ला सुन के आत हूँ घर ला निकल के। घर में रहे वो, घर जात के सुने हो नहीं तुमन ला, गोठियात हो चिलिल चिलिल। मैं जागे हूँ अभी, तोर बेटा ड्यूटी गिस, त हाथ प्रिंसी बड़े जान बैग धरे संगवारी हो। हाँ, अउ आबे भाचा, एला धर, मोबाइल ला धर, ऐसे धर नोनी। ब्लॉगिंग करत हे। आन ना पापा के काम ता होती आगे सौते। अउ आबे हमार गाँव। ये आबे कहि हमार गाँव। अउ आबे सुने हो तो आत हवो। कहाँ कहाँ जाबो कहीं, कहाँ से निकलत हम नहीं जाबो। ब्लॉगिंग होत के दीदी। गुरु अभी से काम में गिस नहीं। तो मामी के वीडियो बना। लइका मन तो, लइका मन सो हे, लिसा हे, कोई नींद परे। बस नहीं आए संगवारी हो, बस आने वाले हे अभी। अब कल नींद लगा था अभी, खाते नींद लग गई, मोला खा। कौन बेटा ज्यादा रखती? आई। तकरो से बेटा शादी मन में उसने तुरंत बात है का? हाँ। ये रात में ये बनाए। एती आग बना भात सवेरे उनका जावत उहे करके खा डरथे। बस नहीं आत अभी दिखा। करहा घाम के बेरा जात संगवारी हो, मन एकदम मंझनी मंझना हवे। इकर तुहर गाँव बर तो सरी बेरा बस नहीं मानत का। इही करा ही तिहा दादा, एकदम घाम संगवारी हो, बस घलो नहीं आवत हे। अउ प्रिंसी ह देख नानक सिंह। अउ शर्मा संगवारी हो, मन मोर ब्लॉगिंग में नहीं आन कहाथे। अउ सब सगा झर गे, अउ सब सगा झर गे तिकर वीडियो नहीं बना हो संगवारी हो। मन भाभी मन गिस त मैं नहाए खोरे नहीं रहूँ, सब ना दीदी बैठे रहन त नहीं बना हो, त दीदी मन के बना लेत हूँ ऐसे के। तो संगवारी हो, शादी झर गे, अब एकदम सुतई बुता चलत हे, उसनिंदा उसनिंदा में। अउ सब झन जाबो, जावत हे मन ह घर। रुक जा कहाथन त नहीं रुकत, बिचारी मन ह। दीदी ह बड़ दिन हो गे। दीदी मन ह ज्यादा ए ह बड़ दिन हो गे। भात हम लोग नहीं रुकेंगे कहा। चलो जय जोहार बोलो संगवारी मन ला। चला भाचा, एती तोर मुड़ी ठंड के लगी तो याद आथे। जय जोहार संगवारी हो। जय जोहार कहा बिट्टू। चौथिया के दिन संगवारी हो त भाचा एकदम नींद में रहिस, ओकर मुड़ी ठंड के लगी। याद हे। ये सब यादगार पल बहुत अच्छा लगथे संगवारी हो, इसने यार पल अभी मैं साथ एक वीडियो बनाए। तो संगवारी हो, अभी शाम के लगभग 7 बजने वाले हे और शादी झर गे संगवारी हो। शादी झरे के बाद इतना घर मन सुन्ना सुन्ना और सब सगा वगा मन ह घर चल दिस ना, तो एकदम सुन्ना लगत संगवारी हो। और नींद नींद इतना लगथे मोला, तो इतना सोत हूँ, दिन भर सुते रहिथों, नींद पूरा नहीं हो संगवारी हो, एकदम उसनिंदा। और लड़की, हमर जात में लड़की शादी में एकदम उसनिंदा रहे ल पड़थे, काबर पूरा रात जगे ल लगथे। बारात आथे ते दिन तो पूरा रात जगे ल लगथे हमर सगा में, मतलब रात कन बारात वारात ल परघाथन तेकर वजह से वो दिन पूरा रात भर जगे ल लगथे, समझ जा संगवारी हो, बारात आथे ते दिन। और आप मन शादी वाले ब्लॉग मन डल चुके हे, जाके देखो संगवारी हो, और लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो चैनल ला। बहुत दिन हो गए ब्लॉग वगैरह नहीं डालत रहे हूँ, जो शादी के जो भी बनाए रहे हूँ डाले हूँ, तो आप मन जाके देखो। और अभीचे रांधत हूँ संगवारी हो, एकदम गर्मी के कारण कुछ काम करल भी नहीं भात हे, और शादी में एकदम उसनिंदा उसनिंदा के कारण मोर से ज़्यादा तो मोर घर वाले काम करथे। जब तक सुबह कन भी पूरा बूता काम ला पीछा करथे, एकदम मतलब ना नींद पूरा नहीं होत हे, ऐसे लगत हेवे मोर गर्मी के कारण भी और उसनिंदा के कारण भी। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग वीडियो में। और सब सगा सोदा झर गे हे हमर घर के और उकरो घर के झर गे, सब चल दे संगवारी हो, सुन्ना सुन्ना लगत घर कुरिया मन एकदम। और अभी ना पूरा कचरी चद्दर कचई चलत हे मोर, 2 दिन हो गए तरिया जात हूँ, पूरा कांच के रखे हूँ संगवारी हो। ये देखो धर हूँ मोला, काबर हमर घर लइका मन आ रिहिस हे, मोर भतीजा भतीजिन मन, तो पूरा रउंद डरे रिहिस हवय। अब सगा सोदर में थोड़ी वैसनेच तो बोल नहीं सको। कोई भी नहीं बोल सके। तो काचे हूँ एती सब्जी और भात ला रखे हूँ संगवारी हो। अभीचे बहुत ज़्यादा गर्मी है। आप मन बताओ, आप मन के तरफ कतना गर्मी है तेला। हमार तरफ एकदम ज़्यादा गर्मी है ना हनी। हाँ, यहाँ तो उघरा खेलत हे एकदम हंस के। तो चलो संगवारी हो, अभी मैं दिया भी नहीं जला हूँ। 6 बज के 49 मिनट हो गए, लगभग 7 बजने वाले हैं। तो चलो बने रहो, गली मन एकदम सुमसाम हो गए हे दे। दिया पानी जलाहूँ अभी। हाँ।